रते देरे में HIV बाबत रिपोर्टिंग मीडिया जो किरदार ऐं ज़िम्मेवारियुनि जे हवाले सां बिर्ज कंसलेट फाउंडेशन तरफ़ां वर्कशॉप करायो वियो, जंहिंमें नऊं देरो, बंगल देरो, वारसॾीनूं, माछी ऐं रते देरे सां तालिक़ रखंदड़ सहाफ़ियुनि शिरकत कई। हिक ॾींहं वारे वर्कशॉप में कम्यूनिटी सपोर्ट एडवाइज़र फ़हमीदा इक़बाल ख़ान, सिंध एडिस कंट्रोल प्रोग्राम सां तालिक़ रखंदड़ डॉक्टर साकिब शेख, कम्यूनिकेशन स्पेशलिस्ट अब्दुसमी मालिक, वकार भट्टी ऐं निसार खोकर HIV जी रिपोर्टिंग बाबति मीडिया जे किरदार ऐं ज़िम्मेवारियुनि ते रोशनी विधी। वर्कशॉप दौरान सहाफ़ियुनि खे ब्रीफिंग ॾियण लाइ मुख़्तलिफ़ सेशन पिणु कया विया। रतो देरो HIV आउट ब्रेक बाबति हिननि चयो त सिंध एडिस कंट्रोल प्रोग्राम अॻु हाई रिस्क पॉपुलेशन, ख्वाजा सिरा, नशो वापराईंदड़ ऐं सेक्स वर्कर ते कमु करे रहियो हुयो। जनरल पॉपुलेशन में एॾी वॾे तादाद में केस साम्हूं अचण बैदि हिते स्क्रीनिंग, इलाज ऐं आगाही बाबति जॉइंट रिस्पांस तहत WHO, यूनिसेफ, ग्लोबल ऐं ॿियूं ऑर्गेनाइज़ेशन गॾिजी कमु करे रहियूं आहिनि। हिते 6 महीननि जे अरसे दौरान 36,613 ॼणनि जी स्क्रीनिंग कई वई आहे, जंहिंमें 1147 HIV पॉज़िटिव केस साम्हूं आया आहिनि। इन्वेस्टिगेशन दौरान गैर मयारी सिरिंजनि जो इस्तेमालु, गैर महफ़ूज़ रत जी मुंतक़िली HIV आउट ब्रेक जा कारण साबित थिया आहिनि, जंहिं सबबु लाड़काने में 265 क्लिनिकूं, 9 लेबोरेटरियूं ऐं 2 ब्लड बैंक सील कयूं वयूं आहिनि। रते देरे में HIV जी ट्रीटमेंट लाइ यूनिसेफ जे तावन सां बहितरीन सहूलियतुनि जो हामिल सेंटर तामीर करायो वियो आहे, जंहिं जे अमले लाइ ॿाहिरियां डॉक्टर घुराए उन्हनि खे तरबियत ॾियारी वई आहे। मीडिया में मुतासिरनि जा नाला ऐं तस्वीरूं अचण बैदि संदनि जी सोशल लाइफ सख़्तु मुतासिर थियण जा ख़दशा आहिनि। तंहिं करे HIV जी रिपोर्टिंग दौरान मरीज़ जी प्राइवेसीअ जो ध्यानु रखियो वञे। हिननि चयो त हिन वक़्त ताईं 490 ख़ानदाननि जी फैमिली हिस्ट्री वरिती वई आहे, जंहिंमें मुतासिर ॿारनि जे वालिदीन जी स्क्रीनिंग ऐं HIV बाबति आगाही पिणु ॾिनी वई आहे। हिननि चयो त HIV रत ज़रिए मुंतक़िल थींदड़ वायरस आहे, जेको मरीज़ सां हथु मिलाइण ऐं भाकुर पाइण या गॾु खाइण सां मुंतक़िल नथो थिए। तंहिं करे मरीज़नि सां गैर समाजी रवैयो ऐं दूरी इख्तियार करणु सरासर ग़लति आहे। मुतासिर ॿारनि खे प्यार, शफ़क़त ऐं तवज्जा जी ज़रूरत आहे त जीअं संदनि जी बहितर नशोनमा थी सघे। परवेज़ अली बप्पड़, तोंग न्यूज़, रतो देरो।